ड्रैगन फ्रूट के खेती भइल बा। रउआ लगन इ साल भर के पौधा हो गईल। फल कुछ देले रहला एसो, फिर फल देवे खातिर अब तैयार भइल बा। 2 महीना के बाद 1 महीना के बाद अब फुलाए लगी। 2 महीना के बाद फल मिले लगी। एमे छिड़काव करे के होखे तो नैनो DAP नैनो यूरिया के इस्तेमाल रउआ लोग कर सकतानी, कोनो दिक्कत नहीं है। एमे दोहरी फसल भी हो सकता, जैसे लहसुन के खेती भइल, तोरी भइल, मकई भइल, कुछ भी लगा सकतानी। एकरा बीच में अच्छा पैदावार भी होता। नैनो DAP नैनो यूरिया इस्तेमाल कर सकतानी लो। ऐसे कोई साइड इफेक्ट नहीं है। अच्छा भी ग्रोथ बा एकर छिड़काव कइला से। साल भर के पौधा है।